जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और मैं अभी कहीं जात हूँ, देखो कहाँ मेड़े मेड़ में जात हन बोलथे, मैं यही बोलथे ओली से, ता यही में जात हन। और मैं सुबह वीडियो शूट करे रहूँ, वो वीडियो भी लगा दूँ संगवारी हो। देखो बहुत दूर तक वो चल दिस और मैं हाँ यहीं के यहीं हूँ। देखो देखो, बैक कैमरा से दिखाओ, ठीक। देखो संगवारी हो कैसे काम करत हे, काम वाली है, पोछा करे ल जात, नहाए नहीं है अभी तक, 12 बज गए हमन ह। कैसे पोछा लगा दिया रोशनी, कैसे उठ के भाग गई। हेलो संगवारी हो। एक पोछा लगे ये दे। हेलो संगवारी हो। और निन्नी झाड़ू लगा। का निन्नी? ऐसे देखना। चल। चल झाड़ू लगा। जल्दी जल्दी झाड़ू पोछा करो। मस्ती करत हे मन देख। हेलो गाइस, देख सकते हो, हमन झाड़ू लगावत हवन। अभी तक 12 बज के कोई नहीं नहाए। और ये बोला था कि अभी मत नहा करके, आधा घंटा रुक गए। खा पी के बैठे रहते हैं, काम धंधा हम लोग को होता नहीं। बस। खाली फोकट का बस। खाते हैं, उसको पचाते हैं, उसके बाद काम करते हैं। बस खाओ पियो, मोबाइल चला, लास्ट में 12 बजे हम लोग काम स्टार्ट करते हैं, जब हमारे घर पे कोई नहीं रहता। समझ रहे हो ना गाइस आप लोग? और देखो उल्टा पोछा लगा। ये अपन स्टाइल, स्टाइल हम क्या ही समझोगे यार तो। अभी हम लोग हमारी दीदी आई है गाइस भिलाई से, स्पेशली हम लोग को अपने व्लॉग में शामिल करने के लिए और कुछ नहीं। और कुछ बोलूं? कैसे लगत मैं आऊँ तो बताओ। हाय हाय, अब तो मैं बयान नहीं कर सकती ऐसा। निन्नी थोड़ा बता कैसे लगत मैं आऊँ तो। एकदम बने लागत है। सही, सही। एकदम बढ़िया। तो संगवारी हो, आप मन हमर दीदी व्लॉग में बने रहू। अभी हमन ह नहा धो के मिलबो अब। हाँ, ठीक है, बाय। पूरा एक दो महीना आप लोग को मैं ही नजर आऊंगी दीदी के व्लॉग में, don't worry. 30 तारीख। कैसे जात हन हमन? मेड़े मेड़ मिलेंगे है ना, अभी घास घास के काय जो नहीं पता। ये देखो कुछ बोआ है काकरो। और ये दे, एक संग जा रोशनी होती देख तेरे। दे, मेड़। बहुत दिन बाद चलत हूँ, अच्छा लगा। तो खेत खार अभी गेच नहीं इनका कोई यहाँ भी से। वहाँ पे क्रिकेट खेलत हे, का खेलत हे। और देखो, फिलहाल मैं तो यहाँ हूँ, मैं तो चलत हूँ। गाना बजत हे, बैकग्राउंड में म्यूजिक बजत ना, कॉपीराइट आ जाता। का बना देनी है। हेलो। केक बना दे, टेस्टी लेकिन। हाय। नहीं हो रहा उनका। करना। ए नूतन के काम है, लेकिन निन्नी करत है। आज आप मन देखो कि निन्नी कैसे केक बनाते हैं, गोबर बनाते कि का बनाते हैं। सब बना दे। भाई के कहाँ जाही? हेलो। देखो हमन कहाँ जाओ। देखो गाइस, सैम ले। हाव कहा था चाची, हाव कहा था। संगवारी हो, 8 बज गए है, पता है, मैं बैठी हूँ और मतलब ना वहाँ चाचा आ रहे हैं अभी, और अभी ना यहाँ आए हैं नानी घर। का खोजत है? हाँ, त नानी यहाँ आए हैं, नानी यहाँ खाना पीना ही हमारे मन गोली से इनके खाओ ऐसे करके। और आज चाचा के बर्थडे है, तीसरा नंबर चाचा के राजिम वाले के। ता यहीं आए हन। बता रहे हों ना पिछले व्लॉग में कि आप मन बर सरप्राइज हे, मैं आज यहाँ हूँ और कल कहाँ रहूँ ऐसे करके। देखो मैं आज राजिम में हूँ, और ना राजिम में मैं कहीं भी घूमे जाऊँ, चाहे कहीं भी, कुलेश्वर मंदिर तो जाहूँ, अतना कंफर्म हे मोर, लेकिन कभी पता नहीं। अभी आ हूँ, कल ही आ हूँ, और ये अभी आज यहाँ खाना पीना हे, तो देखबो एक आध दिन जाबो, ओकरो व्लॉग बनाहूँ। और ओमन सब मोबाइल चलात हे, वहाँ पे बुलात हे मोला, वहाँ पे वीडियो बनाहूँ तो कॉपीराइट आथे, रील्स देखत सब जना। और आज तो कुछ ज़्यादा काम ही नहीं रहिस, मतलब देर हो गई नहात ले भी हमन ला। सुबह बताए हन कितना टाइम झाड़ू करे हैं, कुछ बिना नहाए वीडियो चालू करे हैं, ऐसे हो गई शायद। वीडियो बना दे हूँ और वीडियो देखे हूँ, ऐड करे हूँ बीच में भी, हाँ। और करे हूँ। और ओमन लहसुन छिलत हे, मैं थोड़ा सा व्लॉग शूट कर लेता हूँ, ऐसे करके व्लॉग शूट करत हूँ। हाँ, लाइट में वो लगत मस्त। और मैं चश्मा कितना दिन से लगाए नहीं हूँ, तो चश्मा भी लगाऊँ। और मैं कल आया हूँ, पता है, वहाँ से, मतलब, कितना बज गए रहिस हे, 12:19 या 20 हो गए रहिस, मैं जब घर में कदम रखे हूँ। और हमन 10 बजे से निकले रहे, एकर घर, ओकर घर, चाची घर, अलग अलग रहते ना सब, अलग अलग पारा में, ऐसे टाइप के, बड़े दादी घर, ऐसे करके। तो ओकर घर गे हन, नान विदा करत ले, मतलब, एती ओती जात ले, कार्ड देत ले, शादी कार्ड देल गई रहिसे। त शादी कार्ड ला छोड़िस हे और एक झन चाचा काम में गे रहिस, त 10:30 बजे आहूँ बोलिस हे, त ओकर इंतजार करत रही। आ जाते भी, त ओकर इंतजार करत रही। त आइस हे तहाँ मिले नहीं पाए, बहुत टाइम तक हाथ पैर धोइस हे, मतलब देर हो गई था, 10:30 तहाँ वहाँ से निकले। तहाँ एक झन दूसरा नंबर के चाची है ना, ओकर यहाँ गए, वहाँ से 11 बजे निकले हैं और 1 घंटा में, मतलब 1 से सवा, 1 या सवा, मतलब 10 मिनट और होती तो 1.5 घंटा हो जाती। 1 घंटा 20 मिनट में हमन यहाँ पहुँच गए रांची। मामी मन ला फिर छोड़े नहीं, यही ऊपर घर है, मामी मन भी गई था और चाचा, मैं, चाची वहाँ से, गाँव नाम नहीं पता जो भी, लेकिन पास में यहाँ पे, यहाँ से था। और ओमन देखे व्लॉग में देखना, हमें कितना सारा व्लॉग शूट करे हूँ, ऐड करे हूँ ना, बहुत सारा, मतलब आगे पीछे, मतलब वो करे हूँ, लेकिन बना ले रहे हूँ, लेकिन शुरुआत नहीं करे हूँ वीडियो को। वीडियो शुरुआत करे, ओकर बाद सुबह जो पोछा लगा बर जात रहिस, वो वीडियो बना हूँ। ओकर बाद शाम को, मतलब ना, मैं शूट करे हूँ वीडियो कि हमन जात हन कहीं ऐसे करके पैदल पैदल, तो वहाँ से गए तो वो वाले शूट करे, तो वो वाले बना हूँ और आधा कट करे, ओकर बाद फिर सुबह कुछ वाले ऐड करे हूँ। तो ऐसे तैसे करके, मतलब आगे पीछे, मतलब ऐड होइस, लेकिन बराबर ऐड होइस, मतलब जो शुरुआत है और लास्ट है, वैसे टाइप के ऐड करे हूँ। बहुत आवाज आती, बातचीत हो। हाँ, बस एकदम आना, गाड़ी में बैठना, शूट करना वीडियो, कबर गाड़ी में बैठ के ना तो उल्टी हो जाती है, यही एक तो परेशानी है, बाकी फिर ठीक है। यहाँ के पानी में देखो मैं कैसे दिखत हूँ एक के दिन में, मतलब कई जगह पानी शूट नहीं करे, लेकिन कुछ के लिए कुछ होना ऐसा वो हो जाता है। और मैं भी आ हूँ, फिर कब जाहूँ पता नहीं, कब जाहूँ वो बताऊँ मैं आप ला। आ हूँ तो अपन बर सरप्राइज रहिस कि मैं कहाँ हूँ, कैसे रहिस करके, तो अपन ला पता चली कि मैं राजिम में हूँ ऐसे करके। चाचा चाची यहाँ आए हूँ, ओकर शादी हो तो रोशनी के था, और काबर शादी करके चले जाही, तहन फिर साथ में नहीं रह पाना, ऐसे वाले रही ना। और इस दिवाली हमन साथ में भी नहीं रहे ना, तो एकर वजह से फिर आ गए। और बाद में आते ना तो मुझसे भी शादी मान के जाने लगते, तो शादी मान के जाते हो तो टाइम हो जाते बहुत। तो ऊपर से फिर अभी आओ तो कुछ दिन रुक लो, तो फिर चल दो। ओकर बाद ना साड़ी वाड़ी, ब्लाउज व्लाउज सिलना है मोर, और सिलहूँ दीदी या मम्मी मन के जो भी है तेला, ओकर बाद शादी तब तक चालू हो, चालू एक दिन आगे ऐसे बहुत झन मतलब। और अगले महीना के तो बताऊँ कि कुछ सरप्राइज है आप मन बर, ऐसे करके कोई खास आने वाला है करके, तो वो देख रहा हूँ। अगर वो इंसान कंफर्ट, मतलब वो कंफर्टेबल लगी और वीडियो बनाना, वीडियो में आना तो मिलाऊंगी, या तो जो भी है देखे जाए, लेकिन ओला मोर जरूरत अतना है। और एकदम अभी गर्मी लग गए, तो मैं यहाँ अतना ही रखूँ वीडियो ला। और अभी हमन केक काटबो ना, तो देखो संगवारी हो, अगर मैं केक काटे के बना लूँ तो बना लूँ वीडियो ला, वो ऐड कर दूँ, ठीक है बेटा। और ऐड करे हों, देखूँ जो भी है जैसे भी, लेकिन वीडियो में वो कर दूँ और वीडियो को एंडिंग में भी कर देता हूँ। और एक अगर बीच में अगर मैं ऊपर वीडियो बना लूँ ना, तो ओला तो ऐड कर दूँ, यहाँ के हो चाहे वहाँ के हो, जो भी। तो आज की वीडियो अतने दूर तक। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब जरूर करो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।